बाबूजी बाबूजी अरे उठा के बुझा दे कि गदहा बेच के सुतल बड़ रतिया भरवा का कैल है कपारे पर कीरी ना गई। अरे उठा महाराज बुझा तक तोहार तो खाली मारले भागल रहेला। कितना बढ़िया सपना देखत रहनी हो ई बैल के वजह से हमार सपना आज खराब हो गई। सपना देखल बंद कर ये बार ले सुतल जला। हाँ का चिल्लाता है बोल। चिल्ला तनी चिल्ला तो यही खातिर बानी कि ये बारा तहार हमार जन्मदिन है ये बार ले सुतब तो जन्मदिन केगा मनी। हमारा जन्मदिन के बारे में तोर कैसे पता बारे? तू हमके पैदा कर ले कि हम तहरा के पैदा कर ले रहनी? अरे यो बारा तो मरल का बंद करो। का आज कौन त्योहार है का कि तहरा के ना मारी 50 साली तो बता दिहनी कि बारा तहार हमार जन्मदिन है। जन्मदिन है तो का दिन लिखल बा का कि ना मारो बा तहारा से गदहा से बतियावल बराबरे बा। तो चल तो तोरा जन्मदिन मनाओ के बाद जो पंडित जी के बोली आप। अबे में पंडित जी के कौन काम बा? अरे बिहार में पंडित जी के कौन काम लगा रहे? अरे तो हई जन्मदिन मनावे खातिर पंडित जी के कौन काम बा हो? अरे ओई हन बतई हन तो ओबरा केक कटाई उ बतैहन तबे के कटाई। हां बतैहन तबे केक कटाई। जा बुला लिया हो ना तो भेज दिया निकल हम जा तक लइका भइल बा लइका के पतारा देखे खातिर बोलावत मोर सब में काम में पंडित के काम कर जा। खेल बा खत्म बा खेला तो जा जा बुला के लिया हो। अरे साला अरे तो पूरी बड़ी महंगा पड़ गई। अरे अभी तक कड़री बना गई। अब हम बियाह के ज्यादा पूरी ना खाई दही पर काम चला ले में दादा। लगा था कि पंडित जी मैदान करे अरे हो का होता? अरे हो का ना चल यार चल चल जल्दी बोल दे यार कबले ओहन कबले ना। गोला दे पंडित जी। खुश रह लो। अरे पंडित जी और चिचोहन काका के और उनकर लड़का रगरुआ के आज पतारा देखावे के बा बर्थडे हटे। का चिचोहन बियाह करत रे फिर? अरे ना पंडित जी उन लोग का बर्थडे हो पतरा देखे बा। की कर जन्मदिन ह? चिचोहन काका के आ उनकर लड़का रगरुआ के उनकर लोग के पैदा एके दिन भइल रहन लो। का बाप बेटा एके दिन पैदा भइल रहन लो। अरे पंडित जी के का बोलिए काहे दांत चिर देले? अरे ससुर दांत लगा। अरे पानी चपला सुहा। अरे नरियम के पानी लिया नरियम। अरे उठी पंडित जी उठी। का हो गइल आपके? अब ठीक ठाक बानी नु? हां ठीक ठाक बानी। अब दांत लग गइल आपके? दांत लागी ना इधर सुनैबा लो कि बाप बेटा के एक दिन जन्मदिन मानी तो दांत ना लगी तो का लगी? अरे ना पंडित जी उनु सनवा अलग अलग रहे आ दिनवा महीनावा एक ही हटे। ये मने कहलो कि साल अलग बा महीनावा एके बा ते आदमी बेहोश ना हो जाई। चलो घरे चल जा पतरा उतरा में घरवा से ले लियो हम नहा धो के आवत तनी पीछे लगले। चल पंडित जी चल पंडित जी। हां जा बोली चला पूड़िया तनी कमे खाए। अरे क्या कहता पूरी तो ऐसा खा ले जने कि एकदम कड़री बना के डाल जनला चला। चले तो के खिया दे मैं कड़री उतर दिया।
गोर लागिला पंडित जी। खुश रह आबाद रह जहाँ रह बर्बाद रह। अरे तनी जल्दी रहे पंडित जी, तेजी नहीं खे। बैठी तनी जल्दी रहे, काहे के बड़ी काम बा हमने के जिम्मेदार। पंडित जी आ गेलन का बाबूजी? हाँ। हई गाड़ी के करो गिफ्ट में आइलिए का? अरे गाड़ी और डिलीवर न तू हवा ऑर्डर कर देला। अच्छा केक वाला? हाँ केक वाला आइल ना, केक दे दियलस न? हाँ दे देले बा। चल तब ठीक बा। गोइल फेर ने गाड़िया रखी के ने गोइल ह। अच्छा पंडित जी देखी तनी बढ़िया से बैठ हाँ बताओ लो कि कितना बजे पैदा भई रहे? आ रगरू तो पैदा भइल 12:10 पर। आ रहल बात हमारा बेरा तो मई जिला के घड़िए बंद रहली सर। अरे हमारा मालूम बा पंडित जी, हमारा मालूम बा। जान तनी हमारे बाबूजी के जन्म कब भई रहे? ठीक कपारे पर जब किरीन आइल न तो हमें पैदा हो गेल रे बाबूजी। अरे जाय दी। में लागो रहता का खाली ससुर पैदा भइनी हम आ जानत रहे ई कि किरीन कपारे पर रहे कि डूबत रहे। जाने तो इन तबे न बताओ तनी का जानत रहे? तू पैदा भइल हमके कह जाला का? बार वही बस कि हे बारा पैदा भइलन हो बारा पैदा भइल हमार जन्म दिल। बाबा बतैले रहलन तब न बताओ तनी। जाय दी सब हम समझ गइनी। ए जे दक्षिणा ओकरे रखी के समझाई, ओकरे के हम ना समझाबो। अरे हम समझ गइनी। रौरा ए जे दक्षिणा रखी ओकरे बाद देखी हम आगे पीछे क के रौरा सबके एथु कर देतनी। होगा समझाई। रखी आई दक्षिणा दीही। दक्षिणा रखा है जा। आई रुकी लेके आवो तनी। आप आई जल्दी आई। शुरू करिए। ले दक्षिणा। का जजमान आई पुरानका जमाना के सिक्का देतनी त हमरा बाबा दादा के जमाना के लागता का रौरा देतनी? अरे नौका जमाना के हमरा चश्मा खोल के देखी। सोना के सोना की हो हल्का में बुझत का हमारा के। तो ठीक बा जजमान, लागत कि बढ़िया जगह पहुंचल बा। ली बाबा ली ए बड़ा रोगो मन खुशे हो जाई। ली है औरी चाहिए कि हो जाई? दे दीना जजमान तनी ओइली। 1 2 दे दो घरवो दे दो उठा के। जन्मदिन मनत तो यही हेतना में दबा जी आदमी। दे दो घरवे उठा के। तू तो खूब बचावत रह। सब बचाई तो लेखा उड़ाई। जजमान जाय दी बस। हम उड़ावत नहीं बचावत हो गई। 50-60 रुपये में दबा जी आदमी। अच्छा कॉल खर्चा। ली बाबा 50 रुपया हो गई ना? हाँ जजमान अब खुश बानी ना? हाँ दम दिल खोल के। हाँ तो एकदम बढ़िया से तनी देखी तो सही या को बज के हाँ बस हो गई। देखा तनी देखी जजमान 4:44 पे जन्म के शायद मिलतिया। तो क्या करेगा बा 4:44 पर? अरे वही बेरा केकवा काटे के बा। तो ये ने बोली ना तो आधा बोल के कहीं पटा देनी। महाराज की जन्म के साहित्य मिला था फिर जन्म हुई का? ना जन्म के ना मने पढ़ल हमी ना। अरे हाँ महाराज एक फेल हई। एक फेल हमी? हाँ चली तब तो ठीक है बा, विभागे बनी जा। हाँ चली। ए पंडित जी तो सुनी। हाँ अभी तो हमारा बुझाते कि किरीन कपारे पे दिया तो रउआ काम धाम होई तो घरे जाई आ ना ते के साझी बना खा पी के जाई।